हा, चालेल। कबीरो दाता गण मोरिया, दोन हाक मारिया, बिगडेन पार करिया। कबीरो दाता गण मोरिया, दोन हाक मारिया, बिगडेन पार करिया। गोरूरो दाता गण मोरिया, दोन हाक मारिया, बिगडेन दया पार करिया। गोरूरो दाता दोन हाक मारिया, बिगडेन दया पार करिया। विश्वपाल तू लंबोदर, उंदरे पणीच असवार। भजनेमा मारो दोन दोन हाक मारिया, बिगडेन दया पार करिया। गण मोरिया, दोन हाक मारिया, बिगडेन दया पार करिया। चितिवास तवा भगतेरी, महात्मा तोरी। बाळ विनोद घोरावरे नगरिया। दोन हाक मारिया, बिगडेन दया पार करिया। गण मोरिया, दोन हाक मारिया, बिगडेन दया पार करिया। चितिवास तवा भगतेरी, महात्मा तोरी। दोन हाक मारा परसु कामरिया। दोन हाक मारिया, बिगडेन दया पार करिया। गण मोरिया, दोन हाक मारिया, बिगडेन दया पार करिया। राम गुरु मारू ललकारा। बोलू, बोलू भजन व्यासपीठेवर। पाळी दिया जोर मारो सावरिया। दोन हाक मारिया, बिगडेन दया पार करिया। दाता। गण मोरिया, दोन हाक मारिया, बिगडेन दया पार करिया। आपण रेवाचा कतरा गण। हा। बाई चली गी। हा। ओने लार लार आपणो नंबर लागत छ। हा। लागेनी करन छेनी असी। अन आपण एक दन जाणू छ। हा बा। जन्म लिदे। वा। मरणू अटल छ। हा बा। करतानी चार दने सारू आये पामण मुसाफिर। हा, हा। जाणू आयो एक दन र। ए वा, वा, वा। चार दने सारू आये पामण मुसाफिर। जाणू आयो एक दन र। चार दने सारू आये पामण मुसाफिर। जाणू आयो एक दन र। चार दने सारू आये पामण मुसाफिर। जाणू आयो एक दन र। धन पितारे मारी हवेली। अरे भाई हो। पिरे करणो हवाली। घर रे हो एक दन खाली। पामण मुसाफिर। हो, मजा मजा केलासीस। वाया गेला। से वाया चलो जावच मेरे सजन हो। वा। ई माया बड़ी चोरटी छ। शाबास। आणि एक मायान मेरे सजन हो, गच पकड मेली छ माया। वा। गच पकड मेली छ। वा। धन, धन। चार दने सारू आये पामण मुसाफिर, जाणू लागो एक दन। चार दने सारू आये पामण मुसाफिर, जाणू लागो एक दन। उंडी चली जाय मुंडेरी बोली। जे वेळेला माता माऊली गर्भवासेम रहा, हा। ओ टाइमेन त्रास वेरो तो। वा, वा, वा। जना ओ भगवंतान ध्यान लगाय, भगवंता, एक गर्भवासेती दूर कर। वा, वा। जन्मेती मरे लगास, हा। तारो नाम कोनी भूलू। वा, वा, वा। पण, हा। ई मनक्या धरती पडतो बरोबर केना को केवा, केवा, केवा। एवढा मानव चुत्या छ। हा। आज बी आपणेन देवेर आठवण छेनी मेरे सज्जन हो। आज बी हम आठ मना गुरु करतानी, हा, हम व्यसनेर पाई छा। जरूर। का छा? हा। का हमनेन गुरु माऊली केन कच, हा, सद्गुरु केन कच बाबा मामा हमनेन कळो कोनी। हा बा। करतानी हम ये व्यसनेर पाई छा। हा बा। एरे करता, हा, चार दने सारू आये। चार दने सारू आये। जन्मेती आपण जे वेळेन जन्मे आसीस, हा, ओतेती time, second, minute, वा, वा, ये 3.5 हातेर दयेर कम वेरे छ। हा। हा, आपण आंगोळ विचार कोनी कर रहे। हा। दन जारे, मिना जारे, बीते सारी दन। नातिवंत दये मळो भजल देवेन। माया सारू कर रे आम्हाले। लंका रावणेर हाती वेती गती। सारी लंका बाळायो हातेती। घर वेरो घर हुयो। देखनी, रावण मेरे सज्जन हो, 33 कोटी देवतान बंदीशाळेम कुंड मेलो तो। हा बा। वो माटीन एक दन आसो वेळ आई। जरूर। हा, निस्ता अशोकवने माई रामेर सीता पर नजर चली गी। वाह। हा, निस्ता बदल गी। शाबास। करतानी वो ना, वो निस्ता बदल मेरे सज्जन हो। और लंका, वाह, सोनेर बळे मा की बळे मा आवे। पाप कीदो वालिया रे कोळी। अरे भाई वाह। गुरु बिना छेई कोई वाले। धंधा करतानी वाले हा। माया परपंचेर उदर पोषण कीदो। आसी। अन आखरी पर भगवानेन विचार आयो। शाबास। की 3.5 हातेरो दय, आवडा कलक धरती पर पाप कररो छ। शाबास। एर करता धूळ मोती सोनो चांदी विळा टाळ विना हाते लेतानी भगवान नारदेरो रूप लेतानी जत वाल्या वाट कोळी मा वाट मारी कररो तो। शाबास। वो तो चलो गो, वो तो। चले गो। पाप कीदो वालिया रे कोळिया। नारदेरी साथ वो न मळीला। घर वेरो घर हुयो। का बोलावे लोग, लोभ असा मेरे सज्जन हो। हा, एक भजन लो काय मंगल महाराज? हा, एक भजन लेतानी। मळच काय भिया, मळच काय रा, मन जलमा फेरावच काय रा। मळच काय काका, मळच काय रे, मन जलमा फेरावच काय रा। मळच काय फुफा, मळच काय रे, मळच काय दादा, मळच काय रे। बाळपण घाले रवेमा। हरी मुदामा। वच प्रभुती नातो जुटत काय रे। मळच काय काका, मळच काय रे। अशीच बाळपण आपण केम चलो गो? रमतीम। रमतीम चलो गो। जवानी अलिंगनी ती डगरी हिंड मेरे सज्जन हो। एरे करता बाळपण घाले रमेमा। रक्तदान ज्ञान। भजने बदले मा। हा, मंगल महाराज हमारो माळगावेरो, ए समती हमार भजनी मंडळीन 20 रुपया दे माझं धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। मळच काई भिया, मळच काई दादा। मानव जन्म पुन्हा मळेनी। देव कळेनी। पशु पक्षी ज्ञान। मळच काई दादा। मानव जन्म पुन्हा मळच काई असी। हा, काई काई महाराज कसं मंगल महाराज। मनक्या मरगो तो को होटो आज। मरावे पण जगभर कीर्ती उरावे मेरे शेतन हो। मनक्या आयनी। बाई आहे काय मंगल महाराज? आयनी। एरे करता मळच काई काका, मळच काई। जवानी मा नाम कोनी साधो। बुढापणे ढेर कीदो याद। तिने वचन ओरो फिटत काई रे। मळच काई काका, मळच काई रे। ओ जवानी नाम कोनी साधो असी। बुढेपणामा तीन हाते लकडी आवडी हाते माई। जना भगवान। हा, जल्दी लेजो रे। का तो तरास वे लागो। करतानी जवानी मा देव कोनी भाजो। बुढापणे धीरे देव याद। दिने वचन ओरो फिटो। गुरु माऊली मारो पालडी वाळो। कैलास घंटा डोरारो। गोरे सगाई नाना मळच काई रे। मळच काई काका, मळच काई रे। सद्गुरु बिना सापडे ना सोय, धरावा पाय आदे आदे मंगल महाराज। आप डिग्री भक्कम वेगो। लोक केना के काई आणणारो ये साळो। करतानी केना के।